आवा। बाप रे बाप, परफ्यूम, मेकअप, आ इतना चटका लिपस्टिक काहे लगोले बड़? का हो रहल बा? हाँ, का करेलू? सर हम अनाथालय में लइकन के पढ़ावे नी। लइकन के पढ़ावे जालू कि लइकन के बिगाड़े जालू? हैं? पहला बार हम कोनो मास्टरनी के हाई ड्रेस देखा तानी। हमरा देश में तो ऐसा ड्रेस ना होला, वो मास्टराइन लोग के। कहीं 2-4 हजार की नौकरी करला, काहे समाज के गंदा कर रहल बाड़ू? हेलो सर, ई का फालतू की बात करत आनी रहुआ? हम कौन गलत काम कइले बानी जौना से समाज गंदा होता? कंप्लेन बा तोहरा खिलाफ। कंप्लेन? अब वो बलात्कार के कइले सही कंप्लेन? हम कइले बनी। तू? अरे तू तो एक नंबर की लुच्चा लफंगा आवारा हवे रे। ए, अपन जबान संभाल के बात करो। ये पुलिस थाना हो सर। हाँ ए, तो नहीं क्या झगड़ा मत कर सा। आ तू तो रंगे हाथ पकड़ाइल बाड़ू। 5 गिने तक एकरा साथे चुपचाप सुलह कला, ना तो हम अंदर कर दे। बुझलू? चला जा, चला जल्दी। बोला। एक, तू रोज हमरा के फोन करबो। कब्बो ना करम। सर, हवलदार। अच्छा ठीक बा, करम। का मुन्ना? हो रहल बा सर। 2 हर 2 दिन में हमरा से मिलबू। ना मिलम त का कर लेबा? सर, हवलदार। अच्छा ठीक बा, मिलम। का मुन्ना? हो रहल बा सर, हो रहल बा। 3 हमरा के अंग्रेजी सिखेबू। ठीक बा, सिखा देम। ओमे कौन बड़ बात बा? नेक्स्ट नंबर सर। 4 तू आई लव यू का। तू तक कब्बो ना हो सकेला। हैं? सर, हवलदार। सर, हवलदार, इंस्पेक्टर कहाँ मर गेला? सर लगाओ हथकड़ी। अच्छा ठीक बा, बोल देम। बोलेम ना, अभी बोलो। आई लव यू। हो गई सर। सर, एगो और नंबर रहे। अब कौन बात के नंबर रहे? जाए दी सर, वो हम खुदे समझ लेम। आवा चला। साला एक नंबर और गिन देले रहती तो सुहाग रातों कबुलवा के